सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुद्गला ये स भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणेयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्याति नमो तस्य पुद्गला महा संघस्य सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुद्गला ये स भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणेयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्याति नमो तस्य पुद्गला महा संघस्य सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुद्गला ये स भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणेयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्याति नमो तस्य पुद्गला महा संघस्य सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुद्गला ये स भगवतो
सावकसङ्गो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणेयो अनुत्तरम् पुण्यक्षेत्रम् लोकस्साति नमो तस्स अट्ठ आर्यपुग्गला महा संघस्य सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावकसङ्गो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुग्गला येष भगवतो सावकसङ्गो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणेयो अनुत्तरम् पुण्यक्षेत्रम् लोकस्साति नमो तस्स अट्ठ आर्यपुग्गला